लेकिन जब हमने के सुमरन मंदना मिलल बा त तनी भक्तिये में आ जाए लइका बाबा से कहत रह कैसे आ की हे तोरी नंदन करतानी बंदन अब हे बालक पताया दरसाई अरे आई अरे आई हमारा अरे सुमिरन में तो हम चाहब के तनी गणेश बाबा के नाम पर अपन तनी दोनों हाथ ऊपर उठा के एगो तनी जयकारा बोल देबे के बा और जेकरा गणेश बाबा से प्रेम होई उहे उठाई सभे उठा ले हां सभे रो उठले बनी का रीड दिखाई जहां से बनी प्रेम से बोली गणेश भगवान की तब म्यूजिक फास्ट रही चली बा लइका बाबा से कहता रे हे तोरी नंदन करतानी बंदन हे बालक पताया दरसाई हे तोरी नंदन करतानी बंदन हे बालक पताया दरसाई बाबा अरे त आई अरे आई हमारा अरे सुमिरन में आई हमारा सुमिरन ज्यादा म्यूजिक नहीं खे मारे के हां म्यूजिक मार के समय नहीं खेल जाते के देखे नु भोले बाबा कैसन परिवार हो कैसा परिवार चाचा तनी हमारे बात पर ध्यान दे परिवार अगर अपनो चलावे के बनू तब बाबा भोलेनाथ से संपर्क करी काहे ये परिवार में खतरनाक से खतरनाक परिवार रहते हुए भी अब बाबा के परिवार में प्रेम बाबे कैसे केहू के सवारी बाघ बड़े तो केहू के सवारी बैला बा अब वो सब विचार करब कि बाघ में अब बैला में कितना प्रेम जमे जहाँ बाघवा चहल आ कि बैला के 1 मिनट में काम तमाम कर दिया लेकिन प्रेम बानू आई देखी आई बनावटी बात नहीं है हम नहीं कहती पुरानिया का लोग के कहल हो कि संघत से गुड़ होता है कि संघत से गुड़ जाए अब बास फास मिश्री एक भावे बिका संघत के प्रभाव बा अरे वो सब के अगर नहीं है विश्वास तो देखी संघत अगर निमन संग संघत करब नु अगर एगो साधु महात्मा के साथे अगर संघत कर ले तो साधु बाबा कुछ शिक्षा ना दी है तो नहा धोआ के सुबेरे 2 अगरबत्ती बारे के जरूर सिखा दी है एगो चोर के संघत न कर ली जाई ना मास्टर साहब तो चोर महाराज कुछ ना सिखाई है तो केहू के तिलक भी हमें तो एक जोड़ा चप्पल चोरावे के जरूर है भोले बाबा के परिवार में खूबी हो ना बबुआ आज सावन महीना आइल बालू
तनी केनियो से नाक देवता है मंदिरों पर लोग जाई ना ए जा ए महाराज मंदिर छोड़ी ना केहू के घरों अगर लोग जतनी तो लोग कहे के बबुआ सावन आइल बा मरिह जन एगो काम करो दूध के व्यवस्था करो आ दूध के व्यवस्था कर ली लो आ देखी लो कि मंदिर चाहे कहीं अगर सावन पर्व त्योहार में अगर भइल बा तो संघत के प्रभाव पड़ेला मंदिर पर नाग देवता उत्पन्न भइल बनी तो दूध ले ली लो आ कही लो आ कि हे नाग देवता नाग देवता काला कोबरा नाग देवता हूँ नाग देवता उत्पन्न भइल बानी सारा गांव में हाला हो जाई कहे कि हे नाग देवता साक्षात उत्पन्न भइल बानी पहले तनी हमार दूध पी ली अच्छा दिल अजमावे लगी लो कि ना आ इहे नाग देवता के चाचा तनी संघत मंदिर से हट जाओ आ केहू के पलानी में चाहे केहू के घर है अगर नाग देवता लौट जाई तो लोग दूध चढ़ाई लड़का कह सके मारो हो आरती हो वही में 80 बरिस के पुरानिया काका जई है जेकरा मुंह में चौकट ना रही चौकट तो लोग ना बुझला चौकट है दातावा के कहल जाला देखो बाबा बोलले बाबा खिसियाए मत रुआ ना खिसियाए मत लोग ढेपा फेंक दे देखिनु जेकरा मुंह में अगर दांत नहीं है दो तीन गो काम के दहल जाता बाउरे हो भैया कौन कौन नहीं खजनो अगर जेकरा मुंह में दांत नहीं है कुछ नहीं करे के एक कप चाय दे दी ना तो जेकरा मुंह में दांत ना रहलो लो चाय ना पिएला कपावा ले ली लो हाथवा कपावत शुरू के ला लो बड़ी स्वाद ले ला लो ओहू से ना होखे तो जेकरा मुंह में दांत नहीं है एक खिली पान बनवा के उनका मुंह में ढकेल दी तो जेकरा मुंह में दांत नहीं है वो लोग पानो ना खाला ए महाराज पानवा को चोर ए महाराज सारा कुर्तवा 1 मिनट में भर ली लो कि ना बबुआ लगन गिरी छाटे ओहू से ना होखे तो एगो रसगुल्ला उठाई आ टपक के उनके मुंह में डाल दी तो पुरानिया तक लो रसगुल्ला खाला अपना जीभिया से रसगुल्ला डगरावत सारा रसवा चूस खा लेला लो और रसगुल्ला फील्ड से बहरी आ जाए फिर रस में डाली ना दाम में कम में बिका जाए तो अनिको रेप ना लागी उहे पुरानिया काका कहे कि बबुआ बा बाबू सपवा के मार देल बड़ा सो मर गइल बा खत्म बा ते बाबू एक और ओखिया ध के भड़का दिहस न त ई मुअलो के बाद फोटो खींचेला बाबा पहले ही से एगो फोड़ देले बानी लगे कहत के बाबा तो जल्दी से आई री थी अरे सीधी के सजाना तो संघवा में शुभ लाभ अरे दुई गो लाला संघवा में शुभ लाभ दुई गो लाला तो अभिषेक तिवारी के समधि लाचारी अरे लहरी पताया दरसाई अरे तो आई अरे आई हमारा अरे सुमिरन में